ये आप ला अपन स्क्रीन में दिखत होही, तो ये नीचे से बेंड लगत हे यहाँ से, लेकिन मोटा रॉड के कहीं निशान हमन ला दिखत नहीं है। मैं हर जगह देखे के कोशिश करत हूँ, शायद यहाँ भी लगभग 10 एमएम के रॉड है। सुने में आए है कि 22 करोड़ के लागत से ये व्यपवर्तन जेमा हमन खड़े हन, तेन ह बने। लगना रहिस हे, नहीं तो दिखत हे कोई जगह। एखर कोई पुख्ता प्रमाण नहीं। ये कोड़ार व्यपवर्तन की पूरा डिटेल के बारे में तो कोनो ला पता नहीं। इसे में बहुत पतला पतला छड़ लगे, ये सबे बोलत रहिन ओ घरी। नहीं तो एला निकाल के क्लियर करके एला देना रहिस। ये प्रमाण है कि एमा कितना मजबूती से काम होय। एकर बहुत छड़ वो मन बहुत कमजोर लागी। कोई भी साइन बोर्ड कहीं पर नहीं लगे है, जेमा ये काम के, ये व्यपवर्तन के पूरा विवरण लिखाए गए। सुने म आए हे कि 22 करोड़ के लागत से ये व्यपवर्तन जेमा हमन खड़े हन, तेन ह बने हे। एला सुने म आए हे कि मैं एखर ले आप मन ला बोलत हूँ, काबर कि एखर कोई पुख्ता प्रमाण नहीं है। ये है कोड़ार पंचायत, पाली तहसील के अंतर्गत कोरबा जिला, और ये जो स्टॉप डैम बने हुए है, आप मन ला अपन स्क्रीन में दिखत होही, ये स्टॉप डैम हर बनिस हे लगभग 22 करोड़ के लागत म। ऐसे लोग बाग से हमन सुने हन। ये हर बन करके अब लगभग कंप्लीट हो गइस हे। मैं बहुत दिन पहले से सोचत रहे हूँ कि यहाँ जाबो, काम कैसे चलत हे देखबो करके, आप मन ला दिखाना चाहत रहे, लेकिन कुछ व्यस्तता के कारण नहीं पहुँच पाएन और आज पहुँचे हन तो यह बन करके लगभग कंप्लीट हो चुके हे, काम खत्म हो चुके हे। यहाँ जेन मन काम करत रहिन हे, ते मन काम करके वापस चल दे हे। अब कोई भी सरकारी काम होथे तो आप मन ला भी पता होही कि सरकारी काम जेन जगह में होथे, कुछ भी निर्माण होथे, तो वो निर्माण के पूरा विवरण के लिए एक साइन बोर्ड लगाए जाथे। वो साइन बोर्ड में वो काम ह कौन विभाग से होइस, वो काम के लिए कितना राशि आए रिसे, वो काम ला कौन से ठेकेदार ह कराइस और कौन सा वर्ष में होइस, ये पूरा डिटेल बोर्ड में लिखाए रथे। लेकिन ये कोड़ार व्यपवर्तन में ऐसे कोई भी साइन बोर्ड कहीं पर नहीं लगे है, जेमा ये काम के, ये व्यपवर्तन के पूरा विवरण लिखाए गए है। अब ये बोर्ड नहीं लगिस हे, काबर नहीं लगिस हे, हमन ला पता नहीं है। एखर जो विभागीय कर्मचारी हैं, इंजीनियर हैं, अधिकारी हैं, और इमन पता नहीं एखर बारे में उमला जानकारी है कि नहीं, हमला पता नहीं है, लेकिन कम से कम बोर्ड लगना रहिसे और एखर पूरा डिटेल हर आदमी ला पता होना रहिसे। यहाँ स्थानीय मन से भी हमन पूछे हन, पता करे हन, ये कोड़ार व्यपवर्तन की पूरा डिटेल के बारे में, तो कोनो ला पता नहीं है। काबर कि बोर्ड लगे नहीं है और काम भी कहीं कहीं तो कमी अभी बस जस्ट बनिस हे और एखर कमी भी आप मन ला दिखाबो, कमी ला आप देखो, आप ला खुद समझ में आ जाही। ये जो ढलाई होइस हे, आप ला बता दन, ये आप ला अपन स्क्रीन में दिखत होही, तो ये नीचे से बेंड लगत हे यहाँ से। अब ये बेंड एखर ले होइस हे, काबर कि एखर नीचे में जो लकड़ी लगे हे, कमजोर लकड़ी लगिस हे, जेखर कारण यह जब ढलाई होइस तो वो नीचे बैठ गिस, तो ये बेंड यहाँ ले हो गए हे। काम कंप्लीट हो गए, लेकिन नीचे में जो सेटरिंग लगे रिसे, प्लाई लगे रिसे, लकड़ी लगे रिसे, तेन अभी तक के निकले घलाक नहीं है। अब आप सोच सकत हो कि एला बनाने वाला इंजीनियर और ठेकेदार मन ला कितना जल्दी रिस होही, जेखर कारण एखर सेटरिंग घलाक ला हेर नहीं पाइन है। और एमा राड है, मसाला कौन सा प्रकार से यूज होइस हे, अब मैं पहुंच नहीं पाया हूं तो आप ला बता तो नहीं सकन। ये ओकर पीछे साइड है, पीछे में भी आप देखो तो ये जो ढलाई होए है ना, एकर नीचे में जो प्लाई लगे है, लकड़ी लगे है, सेटरिंग लगे रिसे, अब तक के निकले नहीं है। और जल्दीबाजी रिसे बनाने वाला मन ला, तेखर ले नहीं निकल पाइस, नहीं तो एला निकाल के क्लियर करके एला देना रहिसे, लेकिन क्लियर हो गया, इसे लगत नहीं है देख के। हमर साथ में स्थानीय हैं, ठाकुर साहब हैं और ई कोड़ार पंचायत, ई गांव के रहने वाला हैं। ठाकुर साहब, ये काम हर होइस हे और एमा साइन बोर्ड कोनो जगह नहीं लगे है, लगना रिस कि नहीं लगना रिस? लगना रहिस हे, नहीं तो दिखत हे कोई जगह। हाँ। आप मन ये काम चलत रिस त एको बार आए रहा का इहाँ? हाँ, वो शुरुआत में मैं हर आए रहे हैं। अच्छा। तो तहाँ के बीच में नीचे आए हूँ कदो, आज भी आए हूँ कदो ओकर बाद। तो काम वाम वो टाइम बढ़िया चलत रहिस हे? अब चलत तो रहिस महाराज, सब मशीन उशीन कर रहिस कदो, बहुत लेबर उबर रहिन। ठाकुर साहब, एमा छड़ वड़ बढ़िया अच्छा मोटा मोटा लगे होही ना? अब वो घड़ी तो महाराज मैं देखे तो वही 8-10 एमएम के मोला छड़ दिखिस कदो। मात्र? हाँ, तो वो घड़ी रहिन अउ एक दू झन। हाँ। तो सबेच बोलिन कि भैया मैं इतना बड़ काम होवत हे। हाँ। तो किसे में बहुत पतला पतला छड़ लगे के सबे बोलत रहिन वो घड़ी। ठीक। हाँ, हाँ। पतला छड़ ठाकुर साहब, इतना बड़े पानी ले एमा रोकना है और एखर नहर भी निकलही, तो एला जितना मजबूती देतिन उतने ज्यादा जनता के लिए हित के रहिसे ना। हाँ, वही तो बताए रहिन महाराज ना। ठीक। ये एमा के नहर निकले तो एक तरफ नीचे तरफ जाही, बहुत दूर बता रहिन हे, एमा से अपासी भी होना है। अच्छा। अइसे के बता रहिन हे, और समय हमन देखेन, एकर बहुत छड़ वो मन बहुत कमजोर लागिन। अच्छा, तो सबेच कहे वो घरी के मत गा पुल या कहीं म देखथन तो बड़े-बड़े छड़ लगे रथे। हाँ। एमा तो वही 8-10 के लगे पतला पतला छड़ कहिके सबे कहत रहिन वो घरी। अच्छा। हाँ। तो एक तो लापरवाही समझो, अब पतला पतला छड़ लगे हुए तेन ह, माने लापरवाही। अब कुछ टूटे, वो तो दिखतेच हे महाराज, टिप टिप ह तो दिखतेच हे। कुछ कुछ आप मन ला अभी अपन स्क्रीन में दिखत होही, जेन बाहर ले दिखत हे, हम आप मन ला दिखात हन। और ये काम होइस हे, ठाकुर साहब, सुने में आए हे कि ये लगभग 22 करोड़ में बने हे करके। हाँ, उसने अभी सुनने में ला हे। अब सेंड बोर्ड लगे रहतिस, सब कुछ नंग तो और ज्यादा जानकारी होतिस का तो। अब एक दूसरे के मुंह ले सुने हन तो 22 करोड़ के, हाँ, बस सुने बस। एखर विवरण कोई ला माने फिक्स पता नहीं है कि का है, कौन ठेकेदार, इसे कोई पता नहीं है ना। ठीक। तो ये स्थानीय है और इनकर माध्यम से आप खुद सुने हो कि पतला पतला राड एमा लगे हे और कौन हिसाब से लगे हे। अब जेन हिसाब जब काम होइस होही तब एला ज्यादा अच्छा से समझ में आतिस, लेकिन अब अभी कुछ हिस्सा है, हम आप मन ला दिखाना चाहत हन, कहीं कहीं राड के हिस्सा निकले हुए हे। ये मोर कैमरामैन ला कहूँ कि दिखावे। साथियों, ये जो राड लगे हुए हैं, ये लगभग 8 से 10 एमएम के होही, ओखर ले ज्यादा नहीं है। अब ये निकले हे तो एमा पता ये चलत हे कि ये तो लगे होही 10 एमएम के खड़ी राड है और माने सीधा नीचे से निकल करके ये राड ह लगे हे। ये भी ये बेंट, आड़ा लगे रहिस हे राड ह, लेकिन मोटा राड के कहीं निशान हमन ला दिखत नहीं है। मैं हर जगह देखे के कोशिश करत हूँ, आगे में भी आप मन ला दिखाबो तो छोटे छोटे पतला पतला राड है। ये नजदीक ले दिखा, दुरिहा ले नहीं, एकदम। ये अभी आप मन ला अपन स्क्रीन में दिखत हे, यहाँ भी लगभग 10 एमएम के रॉड है और एखर आगे भी जाबो, यहाँ पर भी 10 एमएम के आसपास रॉड है। और ये पूरा एरिया यहाँ पर भी, यहाँ भी देखो आप, तो रॉड की स्थिति जैसे हमर ठाकुर साहब बतात रहिन हे, ग्रामीण है यहाँ के, उतना बड़े रॉड नहीं निकले। सामने में भी आप मन ला मैं दिखाऊं तो यहाँ भी आप देखो, इतनी नजदीक आ जाए छोटू, यहाँ आप मन ला दिखत होही, ये छोटे छोटे छोटे, नजदीक कर दे, एकदम नजदीक, क्लोज अप करके दिखा दे। ये आप मन ला दिखत होही, छोटे छोटे रॉड लगे हुए हैं। अब ये बगल में भी, यहाँ ये पार भी देखो तो वो दिखत है, जब छोटे छोटे पतला पतला वाले रॉड, और वहां भी वो देखा, वो दिखत है नीचे, नीचे वाले में भी आप देखो तो वो भी 10 एमएम के ही रॉड है, ओखर ले ज्यादा मोटा रॉड नहीं लगे है। क्या आप ला यहाँ देखो, नजर दौड़ाहू तो 10 एमएम के आसपास ही रॉड दिखी। अभी हमन ओ पार रहे हन, ओ पार ले अब ए पार आ गए हन। अब ए पार भी आप मन ला दिखाबो, ये जो रॉड लगे हुए हैं, आप मन ला दिखत होही अपन स्क्रीन में, यहाँ पूरा निकले निकले हुए। और ये टोटल रॉड ह 10 एमएम के आसपास है, 10 एमएम के ही होही, 12 एमएम के तो नहीं है। तो यहाँ पूरा निकले हुए है और ये प्रमाण है कि एमा कितना मजबूती से काम होए है। और 10 एमएम के रॉड कितना टिकही, ये 22 करोड़ के आसपास के जब ये कोड़ार व्यपवर्तन बने हे, और एखर मजबूती के अंदाजा आप यही ले देख के लगा सकत हो, जेखर से रॉड के जो मोटाई है, तेन हर दिखत हे। ये भी आप मन ला अपन स्क्रीन में दिखत होही, कितना मोटा मोटा रॉड लगे हुए है कोड़ार व्यपवर्तन में। ये है, और यहाँ भी आप ला दिखाहूँ, कैमरा मैन एती आही तो मोर आप ला दिखही स्क्रीन में। यहाँ पर भी जो सेटरिंग हो रहिस हे, तो यहाँ के भी लकड़ी प्लाई निकल नहीं पाए। वहाँ सामने में आप मन ला दिखत होही, वहाँ भी निकल नहीं पाए। आप मन, ये है मजबूती, जो इतना महंगा बजट से, सरकार के पैसा से ये बने हुए है कोड़ार व्यपवर्तन हर। और मजबूती आप मन ला साफ साफ स्पष्ट दिखत होही। कै साल तक के यह टिकत हे, तेन तो समय ही बताही, लेकिन अभी जो हमला यहाँ आ करके देख करके लगत हे, तो बने हे। अब देखो कब तक के ये चलत हे। तो ऐसे बने हे कोड़ार व्यपवर्तन, जेन ला आज हमन अभी देखेन, और यहाँ कोई भी साइन बोर्ड नहीं है जेमा ये व्यपवर्तन के डिटेल लिखाए हो। एखर विभागीय अधिकारी कर्मचारी मन से संपर्क करे कोशिश करबो कि का कहना है उखर मन के, लेकिन यहाँ पहुँचे हन तो यहाँ मैदान में कोई ये स्टॉप डैम या ये जो कोडार व्यपवर्तन बने हे, एकर कोई डिटेल लिखे हुए नहीं है। छोटे छोटे पतला पतला 10-10 mm के रॉड एमा दिखिस होही आप मन ला अपन स्क्रीन में, तो ऐसा ये बने हुए है। अब देखत हन ये कै साल हमन ला, ग्रामीण मन ला यहाँ कोडार और आगे पंचायत है नवापारा, तेला कै साल साथ देथे। तो आज के ये रहिस हे कोडार व्यपवर्तन। जय जोहार, मैं रवि कुमार, संगवारी एक्सप्रेस।